चलो बेटा बोलो, अलकरहा के अ अउ आमा के आ। पाँव परत हँव गुरुजी। अई खुश रह चिरौंजी खा गा खीकराम। अतेक जल्दी इंतजाम गा? का के जी? खुसरी के कहे हो गा? अरे खुर्सी के नइ कहेंव गा, बने चिरौंजी खा कहेंव। अरे का हे ना गुरुजी, जादा चिरौंजी खाबे ना गुरुजी, तो गुटलू पूछ ले कर देथे। अच्छा त कइसे आएच इहाँ बता? बस ए गुरुजी, मोर टूरा के एडमिशन कराना रहिसे। अच्छा, का नाम हे बेटा? मोर नाम ढोढोल हे गुरुजी। अच्छा बेटा, अइसे कान में अइसे हाथ रख तो। हाँ, ले, एक नंबर। चल बेटा, होगे तोर काम। आज प्राइवेट स्कूलों की चाल, शिक्षा को बनाओ अपना हथियार, बढ़ाओ अपना व्यापार, बैंक अकाउंट हो फुल, भले ही एजुकेशन हो जाए लुल। ये आईएनएच वाले हमारे स्कूल के खिलाफ कुछ भी चलाते रहते हैं, नाक पे दम कर रखा है। ऐसे में तो हमारा स्कूल बंद हो जाएगा। अरे प्रिया प्रकाश, बैठने के लिए बोलोगे? गुरुजी, हमर लइका के एडमिशन कराना रहिसे। अच्छा, ये लीजिए पेपर। गुरुजी, मैं बोले हमर टूरा के एडमिशन कराना है, हमर एडमिशन नहीं कराना है। हाँ, तो उसी के लिए तो ये टेस्ट है। हाँ, गुरुजी, एक ठन दुविधा रहिस हे। बता ना गा। हमन हावन गरीब मनखे। हाँ। हमन ला स्कूल के लइका बर वर्दी खरीदे बर कइसे करना रहिस, तेला बता देते। हमन का कपड़ा लत्ता ले बर ड्रेस के पैसा नहीं रहा है। हाँ, हाँ, हाँ। त लइका के स्कूल ड्रेस बर कइसे करना रहिस, तेला बता देते। अरे का दिक्कत हे गा, लइका ला पढ़ना पहिली चाहिए, ड्रेस के का हे, हैं? चेंदरा लपटा लपेट के भेज देबे। ले बन जी गुरुजी। गुरुजी, जेन पुराना स्कूल में लइका पढ़त रहिस, वो स्कूल के ड्रेस अउ आप मन के स्कूल के ड्रेस सेम हावे। वो चल सकथे का यहाँ? नहीं, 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 वो सब यहाँ नहीं चलेगा। आपको हमारे यहाँ से स्कूल ड्रेस, बैग, चड्डी, बनियान सब आपको हमारे यहाँ से लेना पड़ेगा। इसका कपड़ा, लत्ता, बनियान, चड्डी सब हम देंगे। आपको भी हमारे यहाँ से कपड़ा लेना पड़ेगा, अपना बनियान, अपनी चड्डी सब हमारे यहाँ से लेना पड़ेगा। गुरुजी, एक ठन अउ समस्या रहिस हे। बता ना गा खीकराम। का हे ना, हमन माई पराइन दुनों खाए कमाए बर चल देथन, त लइका के रोटी पीठा के थोकिन ओकरो इंतजाम कर देते त अच्छा रहतिस। ओकर का चिंता करथस गा, मास्टरिन ला कहि दुहूँ मैं हा, दू रोटी जादा जोर दिही। ले त बने बने, धन्यवाद गुरुजी आप मन के। आप खाने में क्या भेजेंगे? भेजना का हे? चीला, बरा, भजिया, कभू कभार बोरे बासी घलो भेज दूँ। ये सब देहातियों वाला खाना यहाँ नहीं चलेगा। आपको यहाँ पिज्जा, बर्गर, ये सब भेजना पड़ेगा। इनका यहाँ से टिफिन बुक करो और डोनेशन भी बढ़ा देना। गुरुजी, एक ठन अउ समस्या रहिस हे। हाँ, बता ना गा। का हे ना, मोर लइका के पेट ह आए दिन थोड़ा खराब रहिथे। अच्छा। फिर ओकर व्यवस्था देखे लागही, कइसे करही तेन। तैं ओकर बर कार चिंता लेवत हस बइहा? अरे अभीच्चे समारू के टूरा के ल धोए हंव, ले सुंगबे सुंग। अरे नहीं, नहीं लागे गुरुजी, नहीं। गुरुजी, एक अउ दुविधा रहिस हे, मोर लइका के पेट ह दिन प्रतिदिन खराब रहिथे। तो क्या हुआ, हमारे यहाँ हाई क्लास टॉयलेट सिस्टम है, फीस बढ़ा देना। ले त गुरुजी, एकर पैसा पानी, खर्चा पानी का लगही लइका ल पढ़ाए के, ते बता देते। अरे का पैसा गा, 12 आना दे देबे साल भर के तेहा। ठीक है, तो इसका फीस जमा कर दीजिए। गुरुजी, ये बैग भर के पैसा और ये मोर जमीन के कागजात। ये तो खाली फीस का हुआ, और डोनेशन? राम राम गा संगवारी हो, अगर आप मन ला हमर ये वीडियो अच्छा लगिस तो ये वीडियो ला लाइक, कमेंट और शेयर जरूर करो। अगर आप मन हमर ये वीडियो ला पहली बार देखत हो तो हमर चैनल छत्तीसगढ़ी ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। जय जोहार। अगर आपके पास कोई आइडिया है, कोई टैलेंट है जो दुनिया को दिखाना चाहते हैं, तो हमें इस ईमेल आईडी पर ईमेल करें।